चिकरोर पहें कुँड़ुख़ कत्थन नाम अम्बा लगदत। अवने नम्है जो देवी देवता रई, जो पुरखर गही देवी देवता रई, आद नम्है मल मेना लगी रई। इन्ना बेड़ो नू बाचका रई कि एका जातिर नन्ना जातिर मा बसालियर। तो एन्देर कारण मंजा इन्ना नायगस और महतोस गही एन्देर दशा मंजा केरा कि नन्नर बसा कालनर, अवने नम्है उज्जा बिज्जा गे नम्है देवी देवतर पुरखर रहचर आर होरमर इसन किरिया मुक्कर रअनर, बलि चिच्चकर रअनर कि एम इसन उज्जोम एम्है वंश चलरना चाही बाकरी, बकरा खड़ा नंजर तो खेत चिच्चर, एन्दरा चिच्चर, अवना नाम इसन उज्जलदत और नाम पढ़ा करी नाम अदिन अम्बा चिआलदत, अवना नम्है ख़ोंड़हा नू इन्ना जो बरकत रई, आद घटरा लगी रई, अवना अपनन जोगना खतरी के अपन जो कुँड़ुख़ ती गोहरारना रई, बारी पुत बारी बढ़िया से ओक्का इजा करी धर्म सेवा नन्ना रई और अपन नलखन दौ ती ननोत, होलेम नाम मुन्द बारे काला ओंगदत, होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। करदत। अदी ती एन दू कत्था इदिम बआ बेद्दोन कि नमा गे इन्नल ता बेड़ा नू लाठी डंटा ती काम मल चलरो, इन्नल ता बेड़ा टेक्निक गही जमाना बरचा केरा। टेक्निक मने मोबाइल, इंटरनेट, सोशल मीडिया, सवंग ती इन्ना आलर लड़पोया मन्नर कानर, पहें इन्नल दिमाग ती इन्ना ले नमा गे नन्ना मनो। अवना नमा गे जो नम्है पुरखौती अड्डा रई, अदिन बचबआ गे ओन्टा ओन्टा एड़पा ता आलर गे, होरमर गे ओन्टा विचारधारा नू बरना मनो कि ईद एंग्है विचारधारा नू एकान बरआ ओंगो। इन्ना नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू, पड़हा ख़ोंड़हा नू नाम जो संस्कार रई, आ संस्कार गही इन्ना जुक्की रई, अवंगना नम्है जो विचारधारा मलका करने दिम ई सब नमा हेड़ो बेड़ो मना लगदत। अवंगना एन मानिम इन्ना बआ बेद्दोन कि नमा गे संस्कारी गुण मन्ना रई, नमा गे नम्है पुरखर 100-200 साल ती नमन जोगनाक रुइयर, तो नम्है भी ड्यूटी मनो कि नम्है भी ख़द्द ख़र्रर गे 100-200 साल गे बरना उल्ला गे एन्देर मनो अदिन घोखना गे इन्ना दरकार रई। होले नाम इन्ना ख़ोंड़हान बचबआ ओंगदत। और संगे संगे इन्ना अगर नेकआ नू काबू नन्ना रई, तो नमा गे अपन नू स्वावलंबी मन्ना मनो, आर्थिक रूप से स्वावलंबी मनोत, ढिबा कौड़ी ती सौंगिया मनोत, होलेम नाम इन्ना राजी दुनिया नुम आगे बढ़रआ ओंगदत। होरमर गे इन्ना टूड़ना बचना, पढ़ाई लिखाई नन्ना जरूरी रई। होलेम नाम दुनिया एन्देर काने बदलारआ लगी अदिन नाम बुझरआ ओंगोत। अवंगना एंग्है विचार रई कि नीम इन्ना अगर ई पड़हा ख़ोंड़हा अगर नीम आदिवासी गही सच्चा हितैषी हिकदर, तो कुछ उल्ला तो 15-20 रोज एकाने इन्ना सरकार एलकता गे तंग्है नियमन नू अधिकार नना लगी रई। और अन्ने लेखा अधिकार नू नमा गे जो स्वशासन व्यवस्था बअदत, पड़हा व्यवस्था बअदत, तैया जो बेल, कोटवार, दीवान और अदी गही संगे जो इन्ना विभिन्न संगठन रई, राजी प्रार्थना सभा रई, केंद्रीय सरना समिति रई, आदिवासी छात्र संघ रई, तरह तरह की जो संगठन बंचकी रई, आद अदिन थाम्बा चिआ करी, मानिम एंगा लग्गिया थाम्बा चिओ, तो नम्है ख़ोंड़हा बढ़ियार मनो। अवंगना नमा गे चैलेंज के रूप नू होआ गे अगर नेकआ नू काबू नन्ना रई, तो इन्ना आर्थिक रूप से नेकआ नू तो कमजोर नन्ना मनो और अपन नू सबल मन्ना मनो, तभेम नाम इन्ना नम्है कत्थन मनबआ ओंगोत, चूँकि नम्है कत्थन ओन्टा विचारधारा नू मलकत, अवंगना नमन आलर एड़ो बेड़ो नना लगनर। इन्ना ओन्टस गे हुरमी चलरी काला लगी रई, लेकिन नाम ई बग्गु आलत रअदत, अन्नु नम्है कत्था गे ओत्था मल ख़क्खरा लगी। अवंगना कत्था गे ओत्था नना गे, निमा गे समाज जो डिसीजन ननो, कुछ उल्ला तो सबर नन्ना मनो, और आर्थिक रूप से नमा गे नाकेबंदी की जरूरत रई। अपने आपन सबल उइया, नम्है पुरखा बेड़ा नू बिहनी उइया गे मोड़ा मुसका कर उइया लियर, एक छटका, दू छटका मना लिया। अन्ने इन्नेला ढिबा गही इन्ना दरकार मना लगी। अवंगना नमा गे कुछ उल्ला स्वावलंबी बना, तंगआ तंगआ ख़ोंड़हा तरती दुकान दौरी नू खेंदा बीसा और आरिन जो नन्ना आलर नमन जो हिड़ा लगनर, नम्है जो गिनती मा नना लगनर, आरिन इन्ना सबक चिअना की जरूरत रई। लाठी डंडा गने नाम बग्गे उल्ला टिका पोल्लदत। नमा गे अपन चीजन संतुष्ट नना, नाम संतुष्टि ती उज्जल ते नम्है पुरखर बरचर, अवंगना नाम कोहा का बिल्डिंग एड़पा मा कमदत। अवंगना कोहा का बिल्डिंग एड़पा मा काम मा कमदत, तो नम्है कोई गिनती मल मनी। अवंगना एन्देर बेड़ा नू नमा गे अन्ने किसिम की नन्ना मनो। इवंदम बाकरी एंग्है कत्थन मेंदा, कत्था बहुत बग्गे रई, पहें और आलर गे मौका ची, जो भी समाज नमा ले ननो, जो भी डिसीजन हो, होरमर गे अडिग रअना की जरूरत रई। इन्ना अडिग मल रअदत, ओन्टा कत्था नन्नर गुसन तेंगदत, और आर एका विचारधारा गही रअनर, और अत्तु नाम एड़ो बेड़ो मनदत। अवंगना होरमर गे इन्ना किरिया कसम मोख़ना रई। अगर धरती आयो इन्ना जनम करम चिच्चा, धर्मे बाबस मइय्याँ ती एरा लगदस, और नाम मजबी आलत, पचबा आलर नमा गे जो आशीर्वचन चिच्चर, तो एन बओन कि ई सब नना खतरी गे, तंगआ जियन निमन उइया गे पैरी पुतबारी जो नम्है धरम बई, नम्है जो करम बई, नम्है जो पड़हा व्यवस्था जो सत्कार बई, अदिन नीम लागू नना, अपने आप ई पहटा सुधार मनो कालो। और होरमर गे इन्ना कुँड़ुख़ कत्था अख़ना रई, बहुत आलर कत्था मनी, बलनर तो अरे दूसरा कत्था कछनखरआ। ए गूटी नीम कट्टरता अगर ओन्दरना रई, समाज नू बढ़िया ती, दुनिया गने काना रई तो कुँड़ुख़ अंग्रेजी और हिंदी कछनखरना मनो। स्कूल नू तो हिंदी और अंग्रेजी सिखरओर, पहें कुँड़ुख़ कत्थन नाम अम्बा लगदत। अवंगना नम्है जो देवी देवता रई, जो पुरखर गही देवी देवता रई, आद नम्है मल मेना लगी रई। इन्ना बेड़ो नू बाचका रई कि एका जातिर नन्ना जातिर मा बसालियर। तो एन्देर कारण मंजा, इन्ना नायगस और महतोस गही एन्देर दशा मंजा केरा कि नन्नर बसा कालनर। अवंगना नम्है उज्जा बिज्जा के नम्है देवी देवतर पुरखर रहचर आर होरमर इसन किरिया मुक्कर रअनर, बलि चिच्चकर रअनर कि एम इसन उज्जोम एम्है वंश चलरना चाही बाकरी, बकरा खड़ा नंजर तो खेत चिच्चर, एन्दरा चिच्चर, अवंगना नाम इसन उज्जलदत और नाम पढ़ा करी नाम अदिन अम्बा चिआलदत। अवंगना नम्है ख़ोंड़हा नू इन्ना जो बरकत रई आद घटरआ लगी रई। अवंगना अपनन जोगना खतरी के अपन जो कुँड़ुख़ ती गोहरारना रई, बारी पुतबारी बढ़िया से ओक्का इजआ करी धर्म सेवा नन्ना रई और अपन नलखन दव ती ननोत होले नाम मुन्दभारे काला ओंगदत। होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे।